अच्छा प्रेमियों और मेरे प्यारे बुजुर्गों, ये किस्सा इंदरगढ़ का, ढेवा का ब्याह। ढेवा का ब्याह। भोपाल के तीन लड़के, एक लड़की जिसका नाम था पुष्पावती, और वा लड़की स्याणी हो गई। पटराणी कहने लगी, हे पतिदेव, लड़की ने परणा दो। कहने लगे, बहुत अच्छा, मैं तो यही चाहता था कब हुक्म मिले। आप लेकिन परणाऊं कैसे, मेरा भाई चौहान है। फिकर राणी बहुत भारा मन रहा है। वो क्यों? भाई राज कर रहा है हिंद का, पृथ्वीराज, और वो मंडेती है, कन्यादान घालने आएगा तो उसकी झोंक बहुत भारी है, कोई सूबा ओटेगा नहीं। कहने लगी, ओहो जी, फिर उसके बालक कुआरे ही फिरते हैं। वो ये नहीं ब्याहे जाते। हाँ, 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 नहीं पतिदेव, कल इस काम को कर दो। अब राजा निर्भय सिंह इस बात ने सुन के, रैन गुजार के, सुबह दरबार में आन के अपना ब्राह्मण बुला लिया। पंडित जी, लिख दो टीका राजकुमारी पुष्पा का। अब पंडित जी लिखते हैं और भोपाल लिखवाते हैं। पहले तो लिखो कि पृथ्वीराज चौहान मेरा गोती भाई है, मेरा मंडेती है, जरा टीका जो ले वो होश करके ले। अच्छा, फिर ये है कि दरब जो मांगेगा वो दान दूंगा मैं, और लड़की मेरे एक ही है, मौज कर दूंगा, लेकिन जरा हिम्मत करके और जब टीके को ले। वही बात लिख दी और कहने लग्या, ते ले बुला नाई के ने और छकड़ा दे जुड़वा। छकड़ा जुड़वा दिया, नेवगी बैठा दिए। छोटे लड़के जोध सिंह से कहने लग्या, बेटे तुम साथ चले जाओ। आप बिचला लड़का जोध सिंह नेवगियों के साथ टीका लेकर अपनी बहन पुष्पा का और मेरे प्रेमियों चलता है, और इससे अगाड़ी किस्सा गाकर साहिबानों को सुनाया जाएगा। ए भाई, सत मत छोड़े सूरमा, फिर सत छोड़े पत। सत की बांधी लक्ष्मी, तो कभी फेर मिलेगी या। बेटा वो निर्भय सिंह का, छकड़े में बना रसवा। ले टीका पुष्पा का, फिर चाल पड़ा वो बलवान। पड़गे धावे इंदरगढ़ तर लेकर परमेश्वर का, आकर कंवर बड़ा झांसी में। रहमत सिंह के पास भला, बोला राजा झांसी वाला, ए भैया मन्ने बात बता, कौन इरादे पर फिर रहा है? न्यू बोला, मैं करूं सगाई, राजकंवर मुझको दिखला। चारों लड़के रे हाजर थे, देख्या गया परसंद में जा। न्यू बोला, मेरी बातें सुन ले राजा झांसी के शरद। ऐ गोती भाई पृथी का, बाबल मेरा शहर के। चौहानों की लड़की ब्याहनी है, खंडे की धार जरा। झांसी वालर वहां से कूच गए कर। बहुत घणी रासत में घूम रे को ये भूप ओट तार। अकल बिगड़ गई रे फिर तो की। फिर ब्राह्मण ने लफ्ज कह्या, अरे मोर्चे वे तोड़े हैं जिनका गोत बना फल। ओ लड़के क्यों धक्के खा रे, चालो गढ़ मोहबे के मां। गढ़ कनवज ते फिर गे, रे गढ़ मोहबे में जा। आला बैठा था बंगले मर, आके छकड़ा रोक दी। तीनों बड़ गए थे बंगले मर, मंडलीक की पड़ी न। कहां से आए, कहां जाना था? हाथ जोड़ कर ब्राह्मण बोला, राजा मोहबे के तरफ, रहने वाले इंदरगढ़ के। जा पर निर्भय सिंह रहता, हम टीका लड़की का ले रे, बेशक ले लो न भांप। कागज थाम लिया आला नै अर पढ़ के देख राजा भांप। है चौहान गोत पढ़ के नै अर धक्का लग्या जिगर में जा। कहने लगा, "ए भाई, यहां तो जगह नहीं है, तुम ऐसे करो कि जाओ, चले जाओ।" इब ये ख्याल था कभी उदयराज आ जा या मलखान आ जा, उनको बहुत तगाजे से निकाल दिया। कहने लगे, "ले भाई, पंडित जी तो न्यू कहा था, अड़े मोर्चे मोहबिया तोड़्या करें सैं, बह गए।" न्यू बोले, "अब कब डूबा ए पड़गी, के बेरा।" इंदल जा रहा कनवज में। अब कहने लगे, "रे, कनवज से उल्टे फिर गए यार, कनवज में चलो, शायद लाखन ले ले टीके ने।" अब वह मोहबे से कनवज जा रहे, इंदल नै एक हफ्ता हो गया कनवज गए ने। रोजाना के चाची मैं जा सूं, भाई तड़के जाइए। फिर लाखन दो, चाचा मैं जा सूं, भाई तेरी चाची के कहे सै? वो तो न्यू कहे तड़के, तड़के डिगर जाइए। न्यू करते करते हफ्ता एक ला दिया। और ऊंद ना कड़े खड़ा हो गया, "नहीं चाचा, मन्ने पिटवाओगे, मेरा चाचा आ लेगा आड़े, फिर मेरा बाप छो में आओगा और मेरी माँ रोटी छोड़ रही होगी।" बस फिर लाखन जा के कहने लग्या, "देखो पटरानी, जाने दो, सोना मत रोको, ये अकेला है अपने कुणबे में।" बस उन दिन खाना खिला कर इंदल छोड़ दिया और घोड़े बैठ कर इंदल चाल रहा और कनवज की तरफ वह नेवगी जा रही और सेठ फेट रास्ते में बढ़ती है। नाला बंद रहा था छकड़े कै अर इंदल सिंह की पड़ी न, आगा रोक लिया छकड़े का। जोध सिंह से कहण लग्या, कहाँ जाणा अर कहाँ से आया, ओ शहजादे मनै बता। न्यू बोला, तू कौन कहाँ का? इंदल बोला, रे बूझूं सूं भैया, बात मनै बतला। न्यू बोला, इंदरगढ़ रहता निर्भय सिंह का राज कंवर। रे यो टीका चौहानां का अर माणस कोए ओटता ना। न्यू बोला, घबरावै मतना ओ महाराज धनी चौक। चलो अभी तुम गढ़ मोहबे में, जहाँ दरबार बना फलक। आग लागगी, लड़का बोला, एक बै मेरी तरफ लग। थुक तुम्हारी रजपूती में। तेरे बाप ने धक्के देकर बंगले में से दिए भगा। मूछ कटा लो, शर्म नहीं है उल्टा ले जाने का। कहाँ ले जागा मुझे बता दे, क्यों म्हारे को रा पिटवा। इंदल बोला, गौर गरज कै लड़के मेरी तरफ लग। राजी चाले जिसरे जागा, नहीं को राजी मैं ले जा। बातों ही बातों में बत बढ़गी। लड़का बोला, चालूं कोना, चाहे तू मूंड मार मर जा। इंदल बोला, लेके जांगा। गरमा के नै जोध सिंह नै अर झोंक दई तलवार भला। चोट मचा गया मंडलीक कर, लगी आग बदन कै। सूता तेगा दोनों हाथां और आगे नै चाल पड़े। घोड़ा बढ़ा दिया लड़के नै अर अंबारी नजदीक लग। मारा तेगा दांत भींच कै रै छकड़े कै बीच भला। काट्या छत्तर रै छकड़े का अर चारूं कलसे दिए उड़। चौगरदे के रस्से कट गे अर छकड़ा खिंड मिंड हो। पड़े नेवगी देख जमी में अर लड़का रेत के बीच पड़्या। इतने वो संभला कोन्या, इंदल ने वो दाब लिया। भरी हथकड़ी हाथों के म्ह अर गल में तोक दिया पैर। है ठा कै नै कवर कमर दो छकड़े के मां टेक दिए। लेके इंदल नेवगियां नै अर गढ़ मोहबे नै चाल पड़्या। लेके और वो दरबार में पहुंचा और आल्हा नै देख्या, कहण लगे, ले भई, ओ घेर लिया मेरा साला तू। खड़ा होकर कहने लगा, तेरा दिमाग फेल तो नहीं हो रहा है? किन्ने ले रहा है तू? न्यू बोला, पिताजी, ये तौहीन होती है, चाचा की ध्वजा आकाश में सूख रही आज, और तौहीन मत करवाओ। कहने लग्या, रे मेरे जमाई, यो चौहाना टीका सै, एक तै गैला ना छूट रहा, और साथी कर दे। निर्भय सिंह चौहान है और गोती भाई है दिल्ली आला। ये मेरे धोरे पहले आए थे, मन्ने अड़े तताए थे ये, और फेर घेर लिया इनने। ए भाई जाओ, मैंने तुम्हारे से क्या कहा था? अब इंदल खड़्या खड़्या देख, न्यू बोला, विनाश तो कर दिया। न्यू बोला, जल्दी करो यहाँ से। वो बोला, अरे लड़के, कुछ शर्म नहीं आती? मैंने कहा था मूछ कटवा लो तुम। इंदल की आंखों में पानी आ गया, पर नहीं बोल सक्या और नेवगी निकाल दिए। निकालने पे और कहने लगा, किसका टीका लिया था, मन्ने तू न्यू बता। पिताजी, मैं चाचा ढेवा का टीका लिया था। अरे फूफा मेरे, जे ढेवा ब्याह करवावे है तो तेरे जोड़ जोड़ तो बालक हो लिया हूँ के। ओ नाट रह्या सै। क्यों ना नाट्या? न्यू बोला, खैर ठीक है, अच्छा पिताजी। नेवगी निकाल दिए, इंदल कै आग लागी और आंख्यां में पानी आ गया। राजकंवर महल में जाता है जहां माँ बैठी थी। शाबाश। ला दे उठणी। ला दे उठणी। ला दे खोतड़ी। इंदल पहुंचा शीश महल में, बैठी जहां मछलदेन। मारी टक्कर राजकंवर नै अर कौड़ी भर के रोया। हे माता, मेरी तरफ लखाइए, नाक काट ली मेरे पिता ने री मोहबे के बीच में। जड़ तै मूछ उड़ा ली माता, अरी उस्तरा फेर दिया। अभी मरूंगा री कट के नै, जासूं घर तै बाहर बन। आस छोड़ दे री बेटे की, जिंदा फेर बड़ूं कोन। टीका ल्याया था ढेवा का, मेरे पिता ने दीने था। लाला वहां पर तेरे भाग लिया महलां ते। है राणी गैलां भाजी वो बड़ गया गलियारे के। नहीं भागी वा गाल के अंदर, उल्टी फिरी मछलदे। मारी दून भीत के आकर रोई जार बिजार भर। हाय कुदरती आके बड़गी जीवन नहीं नलसी। क्या प्रेम नगरी जावोगे? बतलाओ तांगे, मेरा तांगा नहीं, खाली ढोली वाली झांझर वाली। तांगा तो नहीं कटेगा, किसी और से बोल। हो राणी भागी महलां ते अर दरबारां के बड़गी। आला बैठा देख अकेला अर जाके कहण लगी तै, जुल्म गुजर गे परलो होगी साजन मेरी कर पलक। है बेटे नै मालम पाटी, गुस्सा भरया गात कै, तनै भेज दिया नेवगियों को, इंदल मरने गया भला। कहने लगा, ओ बज्जात, ओ नीच, ऊ में एक में सरे सै, ईसा हाथ लावे सै सारा परिवार मरे। इब एक कै तान बाजे सै, मरण दे साले नै, वो तो मरेगा, मरनिया रुके सै। टीका ले रहा ढेवा, और तेरा फूफा नाट रहा, तन्नै नहीं मालूम के ढेवा नाट रहा है ना। ढेवा नै ते मैं अपने से पहले ब्याहूं है, वो उदयराज मल खान से बड़ा है। फिर ढेवा नै किस तरह, किसके ब्याह होगा, न्यू बता उसनै। वो 40 वर्ष का हो रहा। बता मन्नै। न्यू बोली, तेरे नाश करना। न्यू बोला, तू जा आड़े तै भाग। उठ के नै एक थपेड़ मारे, रोमती घरां आगी। अपर रुदन मचा दिया और कर्मा करके उदयराज ना आ गया। और वो छोड़ घोड़े नै और आला देख्या त्योड़ी चढ़ा, हाँ, कि वो कुलच्छण कर रहा सै। अपर घरां मालम पाटेगी। मैं फिर नहीं बात करया करता उसतै। बउड़े तै फिर कुछ भी तो ना कहा उसतै, और साइड दे घरां गया, और वा मारे किलकी धर दीख्या, और भाज के दौड़ मारी। अरे के सै? न्यू बोली, हो उदयराज, हो उदयराज, मेरी घिट्टी नै काट ले बस, मैं जीना नहीं चाहती। न्यू बोला, अरे बात बता, अपने पति का इतना बुरा मान्या करें, थप्पड़ चट्टू मार दिया तो जुल्म थोड़ा ही कर दिया। थप्पड़ चट्टू मैं जानते जब मैं गया था कहाँ। न्यू बोली, थप्पड़ चट्टू नहीं, तलवार ते सिर काट ले, उसका कोई वो नहीं मन्नै। अपर आबरू का धेला कर दिया। और छोरा टीका ल्याया था ढेवा का, और वो ता दिए। कहण लग्या है, और वो तो गया। बता दिए। और वो आण के न्यू बोला, माँ, मेरी आस छोड़ दे बस। हो, मैं बाट देखण लाग रही थी, अपर तू आ गया। जा टोह ले कितै पा जा। अरे तन्नै पकड़्या है, भाज लिया गाल में, मैं क्यूकर भाजूं की गैल? न्यू बोला, बस, बस, कोई बात नहीं। उल्टा ही गया, खोल बछेरा और बैठ, और उसनै दौड़ाया। और वो ऊंघे नै जाण लाग रहा जी के नेवगी गए थे। शाबाश। घोड़ा रोक्या जब ऊदल नै और आगे नै ख्याल कर, जाता इंदल दीख गया। घोड़े पर तै रै ऊदल नै अर मारी हूक खेत कै। ओ बेटे इंदल सिंह सुणिए, आवाज सुणी जब चाचा जी की, उल्टा भाग लिया इंद्राज। धूण मारी कौड़ी भर के, चाचा जी, बस या ए बाकी रह रही थी, तेरे से फेटना मेरी आखिरी नमस्कार है। क्यों रे? मेरे पिता नै मूछ काट ली है, बसण जोगे नहीं छोड़े, अवाई हो रही बावनगढ़ में, और धेला करके इज्जत का, और वो बैठा। टीका भेज दिया, ता दिए, दो चानस बण दिए, आप ताए, फिर मैं ल्याया, जिब मैं धमकाया अर ता दिए भाई। न्यू बोला, हो, हो, हो। न्यू बोला, चौहानां तै बैर लाओ। अरे जो चौहानां की ब्याह करा बेटे आवे। बैर तो लग गए रहा। फिर क्या बात है, बैर और बढ़ जाया थोड़ा सा, क्या बात है। फिर वे गए, ल्या ने घेर के गई। क्यों गए? अब इंदल बोला, मन्ने घोड़ा दे। अब उदयराज के घोड़े पे चढ़ के अर इंदल भाग के आगा घेरता है। ने बोला, ओ भाई, सुन। कहने लगे, अरे पागल तो नहीं हो रहा तू? अक बावड़ी ने पाड़ रखा है तू। पागल हो गए तुम ही। न्यू बोला, पागल तुम, और के पागल वो थारे बड्डे, और के पागल तेरा चाचा जो राज करे। हाँ। हम पागल क्यों? आ बावड़ी पूछ, और मेरे पिता के भकाए हुए फिरो सो, आ जा, और ना अपने चाचा ने बुलाऊं दे, वो खड़्या। बस, उल्टे फिर गए। पंडित बोला, फेर दे, फेर दे, फेर दिया छकड़ा। फिर बांध लेगा तन्ने। कहने लग्या, यो तन्ने ऊं पकड़ेगा धंगताणी, तो देख नहीं लिया। जब पंडित जी ये फेर तावेंगे, न्यू बोला, ले वा भी देखे, डोले से म्हारे कर्म में, तू चाल। अब लेके आ गया। पंडित जी कूद के छकड़े से, कहने लगा, महाराज नमस्कार। उदयराज बोला, पंडित जी नमस्कार। हे महाराज, क्यों रेरे माटी कर रहे हो? न्यू बोला, पंडित जी माफी मांगू सूं, गलती हो गई भाई की, कोई बात नहीं, खैर उसका दिमाग ऐसा ही, चलो। ले गया और जाके और आल्हा ने देख्या। कहने लगे, अरे, बीज कड़े तै आ गया? जान गया वो, खा, इसने मालूम पाऊं, रांड ने बता दी। बस फिर नहीं बोल्या, वो बोला नहीं करता फिर। वो फिर तो नीची गर्दन करके बैठ गया। और उसने बैठा कमरे में और नौकर ला दिए ठाट बाट करने के लिए। और आन के बोला, अरे खाना बनवा दो बहुत बढ़िया। और मछलामती बोली, ले आया, ले आया इंदल भी गले से। हो देवर, न्यू बोला, रे रांड जब एक रासा और भी सै के, और ना मानो फूफा। कुणबे ने इकट्ठा करूँ सूं मैं। मैं कुणबे ने बुलाऊं सूं। हाँ। और दिखा मैं कि मैं सिफारिश होगी तो सारे कहांगे मिलके। अब उदयराज ये कह के आ गया, खाना बन गया उनका। कहने लगा, बेटे इंदल सिंह खाना खिला देना। और उदयराज अब चौगरदे चिट्ठी गिरवाता है, तारे सुबी गोती नाती सब, ताला सैयद आ गया, मामा जागन आ गया। अब सारे इकट्ठे होण लग गए। ब्रह्मा रहा। मलखान बुला लिया। मलखान बुला लिया। कहने लगे, अरे क्या बात? अरे ढेवा ने समझाओ बात की। अब ढेवा के धोरे जाके और भाई हाथ जोड़े। मलखान बोला, ओ भाई, तू शादी की ओट ले, और ना बात बिगड़ जाएगी। राज घबराहट पकड़ा, राज हट, बाल हट, घोड़ा हट, मकोड़ा हट। बस। तू मान जा। तू न्यू बोला, भाई, धड़ ते शीश काट लो, पर ब्याह नहीं करवाऊंगा मैं। ब्याह करवाऊंगा तो इब ताई करवाए लो हमें। नहीं, मैं तो रहीमल का वंश मेटना चाहता हूँ, मैं करवाऊँ। साफ नाट गया कति। ताला सईद ने भी हाथ जोड़ दिए, चंदेले ने भी पां पकड़ दिए, पर की गर्दन में बल नहीं पड़ा। और उदयराज जाके मैं सलामती ते कहने लग्या, ले वो नाश हो लिया। कहने लगी, नहीं मान्या, मैं जा सूं। तुम सारे जो अपने चाचा ने बंगले में लिया और वो कमरे में उए रहण दे, शाबाश। ढेवा बैठा था कमरे में अर वहां पर गई पद्मनी ना। जाकर बोली हाथ जोड़कर पकड़ लिए देवर के, न्यू बोली मेरी तरफ लखाइए। भए नीम तू धरे नाश की, हो ढेवा चंग सुनता जा। शादी करवा ले मेरे देवर, ना तो मिटे बंस थारा। रहमत सिंह के धोखे में तू मत ना रहिए ओ बलवा। है सारा का बंस मिटे सै, चारू निष्फल जाएंगे। ढे नै ढेवा मेरी तरफ लख। हो देवर, मेरी बातें सुण ले। एक कवर थारै ले दे कर, दूजा कोई डाकला ना। है नेम लड़का कर रह्या सै, अपणी देगा जान गवा। हो देवर, थारा घर उजड़ै सै, आगै बंस चलेगा ना। है न्यू बोला, नहीं मानूंगा, भाभी सुण ले बोल मेरा। न्यू कह कै नै कुर्सी पर तै ढेवा सिंह हो लिया खड़ा। न्यू बोला, मेरी तरफ लखाइए। इंदर छोड़ो चाहे इंद्रासन, शिव जी छोड़ ना दिया जा, पर नहीं छोड़ूं इस बाणी नै री, मैं ना करवाऊं ब्याह। राणी नै चीर तार कै उसके पायां में बगा दिया। न्यू बोली, ओ ढेवा, अरे मेरे चीर कै ठोकर मार, अर मैं भी राघोमच्छ की बेटी सुवक छत्री उघाड़ी जांगी, उघाड़े सिर गाल के मां के, अर आज तै आगै सिर पै ओढ़णा नहीं गेरूंगी, मैं भी ठुकराणी सूं। मार ठोकर इसकै। अर क्यों बस्से ढूंढ की जड़ पाड़ै सै? तू मन्नै न्यू बता, किसनै ब्याह नहीं करवाया? तू इसा त्यागी कद तै हो गया जो इंद्र की गद्दी के लेणे का हकदार था, वो हांड्या लटूरी कटवाए। भगमा बाणा तार के बगा दिया रिशियां नै। वे भर भर बुखटे खाण लाग गए थे, सामक मकड़ा कूरी। तेरी तै क्या पौर है? तू सै के चीज अर क्यों उजाड़े सै? अर तू इतना भार्या मत बणे, अपर मार ओढ़णे के ठोकर, अर मैं भी राजपूत की बेटी हुई तो सिर पै ओढ़णा नहीं गेरूंगी। ले, उघाड़ी हांडूंगी, उघाड़े सिर। बस फांसी फिट हो गया। कहण लगी, मार, मार, ठोकर मार। बस ठा के ओढ़णा अर माथे के ला के उनके सिर पे गेर दिया। न्यू बोले, ले, ओढ़ ले। भाभी, चाहूं तो नहीं था, पर तन्नै फांसी फिट कर दिया। खैर, न्यू बोली, कह। न्यू बोला, करवा लूंगा, ना ए मानती तो और के कहूं? ना से जा तो मेरे सिर पे भरोटा क्यों धरो सो सारा है पाप का। भाभी, मरने वाला तो मरेगा, वो ईब नहीं कोई और चीज पै आंट ला के मरेगा। मैं कद ताईं बसाऊंगा, थारे नै थारा उजड़ना सै तो उजड़ेगा। हो जब ईब तै मत उजाड़ा, आगे उजड़ेगा तो उजड़ जाण दे, तेरे सिर तै भांडा नहीं फूटेगा। मैं ढेवा नै हाँ कर ली। हाँ करणे पर वा निकल गई। उदयराज नै बुला के बोली, हाँ कर ली? कर ली। हाँ। न्यू बोला, भाभी मान गई, तन्नै भी सै ढंग के में, शाबाश। खाणा खिला दिया तीनों नर मर्दों, वहां पर लिए बट। है इकट्ठे सारे हो रे तिरफड़दे, ढेवा लिया बल। टीका चढ़ गया ढेवा सिंह के और शादी का हठ बना। अरे दिल्ली करते हैं तीनों नेवगी बिदा दिए करवा।